सफरी सहूलियात की अगर बात आ जाए तो शहदादकोट के शहरियों के लिए ये भी किसी बहुत बड़ी मुसीबत और सर दर्द से कम नहीं है। शहर पर इस वक्त एक मखसूस ग्रुप वेगन बस माफिया ने सफरी हवाले से मुबैना कब्जा कर रखा है। किराया अपनी मर्जी का लेकर शहरियों को अगर एक जगह उतरना हो तो अपनी मनमानी करके दूसरी जगह उतार कर चले जाते हैं। शहदादकोट खां कंबर ताईं वञण जे लाइ SRTC जेको डिपार्टमेंट आहे असांजो उन्हनि जे तरफ़ां बस हलाई वई हुई। असां काफ़ी एप्लीकेशन्स में रिटन में मुतसिब आला के भी शिकायत कई आहे त असां वटि जेका वेगन माफ़िया आहे एॾी उन्हनि खे मस्ती आहे। हिकु त 4 ॼणा विहारींदा आहिनि सीट ते ऐं डबल किरायो असां खां वठंदा आहिनि। ऐं असां वॾी तकलीफ़ सां 40 असांजो किलोमीटर जो सफ़र आहे। शहदादकोट खां लाड़काणो मैक्सिमम 50 किलोमीटर थींदो। उन 50 किलोमीटर जे सफ़र ते असां 200 खां 250 रुपया भरींदा आहियूं ऐं वॾी हिकिड़ी तकलीफ़ में वेंदा आहियूं। उन जे लाइ असां गवर्नमेंट ऑफ सिंध जो जेको डिपार्टमेंट आहे असां ट्रांसपोर्ट जो असां उनखे गुज़ारिश था कयूं त हू असांखे शहदादकोट जे लाइ स्पेशल जेके बसूं आहिनि उहे हलाए ॾियनि त जीअं असां तकलीफ़ खां बची सघूं। अॻ में ट्रेन सर्विस हलंदी हुई उनखे बि असांजे हिन ट्रांसपोर्ट माफ़िया बस माफ़िया वारनि फेल कयो, वेगन वारनि फेल कयो। उन जे लाइ हाणे असां गवर्नमेंट खे अपील कंदासीं त असांखे शहरनि खे मज़ीद तकलीफ़ खां बचाइनि ऐं हिन वेगन माफ़िया खां असांजी जान छॾाइनि। वश न्यूज़ से बात करते हुए शहरियों ने कुछ वक्त कबल चलने वाली पीपल्स बस सर्विस शुरू करने का मुतालबा भी कर दिया। कैमरा टीम के साथ गुलाम अली ब्रावई, वश टीवी, शहदादकोट।